रे, पंता रे, सब हैं। तोला काहिन के चिंता, काहिन के गुन्ना, काहिन का रोथस ने दाई? का बतावं दाऊ, ओ मोर छाती भीतर के दुख ला रे। अरे, त दुख हे, त दुख ला धर के नहीं रहे जाए दाई। काहिन दुख हे? अतना का हाथ गोड़ बनाए हे, त बेटा बहू बनाए हे, काहिन दुख हे, भला बता ना। दउआ। हाँ। तोर दादा खया रे, ए सुरता कर डार। अरे, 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 अरे। ए दाई, दाई, तैं बिल्कुल रोई रुआ बंद कर, तैं बिल्कुल रोई रुआ बंद कर। दादा पहुंच गए बैकुंठ धाम, दादा अपन जगह प्राप्त कर लइस, दादा अपन जिंदगी भर जी लइस। दादा के हमार 85 साल के उमर रहे दाई, दादा अपन जिंदगी निबाह लइस। तैं रोई रुआ बंद कर, तैं सियानी नास, तोर जीव ला खुदे समझाए ले, अउ तोर छाती म पथरा चपक ले दाई। न दउआ। हाँ। अति जबड़ पथरा ला चपक जावत। अरे दाई, छाती म पथरा चपक ले कर। हाँ, त महूं तो बने कथों, अति जबड़ ला चपक। अरे पथरा चपके ला नहीं कहों माता राम, तैं छाती ला मोट कर ले अउ आज ले रोई रुआ बंद कर। हाँ, तैं बिल्कुल रोवाई बंद कर, नहीं महूं ला रवासी आथे दादा के बारे में। हाँ। दउआ। हाँ। दउआ रे। ओए री। तोर दादा रे। ए जादा कमिया राय। दाई, ए दाई। हाँ। अगर दादा कमिया न रहतिस, हमार दादा गोंड़ जाति के आय। हाँ। अगर दादा कमिया न रहतिस, त या सूता, या हवाल, या बखोरा, फेर दाई यही नरधन, या। हाँ। अरे नोड़ा टोड़ा, ये सब दादा के कमाए हरा पुरान औजार आय दाई। हाँ। इन सामग्री अब ये समाज में देखे ला नहीं मिले। हाँ। हाँ। अभी ये समाज ना, हाँ। ज्यादा होही त 15-20 हजार के होही। हाँ। अउ ये लाख डेढ़ लाख के सामग्री दादा के हमार पुरान औजार आय, कमाए हरा। हाँ, दाऊ। इन सामग्री अब समाज में देखे नहीं मिले। हाँ। हाँ, दादा हमार कमिया रहे। हाँ। हाँ। दउआ। ओए। दउआ रे। ओए। तोर दादा रे, ए जादा प्यार करे। दाई, ए दाई। हाँ। नहीं वो, तैं सियानी में बताथस जो बहर जाता। धनवो बक्को, धनवो बक्को, तैं वो। तेला लड़कन ला बताथे प्यार कर। हाँ। दाई? हाँ। अब तैं चर्चा खोल डारे हस त मोरो मुख के भाषण सुन ले अब। हाँ। भले सियानी ना आस-पास में तोर लड़का आंव। हाँ। लेकिन एक दू चार शब्द तहू ले समझांव। हाँ। देख, अतना के लाने जोड़ी अउ जांवर बनाए जाथे, यहाँ से लेके अउ वहाँ तक। हाँ। अगर जोड़ी जांवर में माया प्रेम नहीं रही त कहाँ रही? झोड़ी में रही। देख, चार नाद गंगा, चार पंछी बैठ के जोड़ी जांवर बनाए जाथे। हाँ। यहाँ से लेके अगर जोड़ी जांवर में माया प्रेम नहीं रही, त कहाँ रही? हाँ। दाई। हाँ। एक बात अउ सुन ले। हाँ। ये समाज काहे खा बैठिस जानत? ये भात खाए ले बैठ। उनकर घर में का भात नहीं मिले का? उनका एक कौरा भात के भूखे हैं, वो भात के भूखे नहीं आय दाई। हाँ। कोनो बात के भूखे आय। हाँ। घर मालिक उरेती परिवार के। हाँ। आज करीब हम 8-10 दिन हो गए निमंत्रण दे। हाँ। जेखर जेखर भाग, जेखर जेखर किस्मत, जेखर जेखर माया, जेखर जेखर प्रेम, या प्रेम के बंधन में बैठिन हे दाई, या भात के भूखे नहीं बैठे। हाँ, तो हाँ, तो कहे जाए तो ये दुनिया में सबसे बड़े माया और प्रेम, ये दुनिया में माया और प्रेम में दुनिया टंगे। हाँ। तहू ठीक कहे, कोनो गलती नहीं करे। हाँ। अच्छा कहे, तो ये माया और प्रेम के बंधन में बैठे। हाँ, अच्छा कहे, तहू कोनो गलती नहीं कहे। दउआ। हाँ। दउआ रे। ओए। तोर दादा रे, ए जादा याद आ जी पर आए। भाई, ए भाई, जब दादा तोला आधा जी कराए, तो हमन ला नहीं बता सकत। का दादा तोला नांगर में फांदाए, का यरई में कोचाए, तो कथे आधा जी कराए। भला कसना करे दादा तोला, बता ना। दउआ। हाँ। सकरा ल रे, ए वो खेत में ले जावय। हाँ। अउ रगड़ा पटी वो धान ला एकदम बिल्कुल खर्रस दे, खर्रस दे। हाँ, हाँ। खर्रस दे नुआई। हाँ। अउ पाछू ले तोर दादा रे। हाँ। बोझा दाबिन ला सकेल के। हाँ। अर्र तता, अर्र तता कर चली आई। भाई, देख, अगर गोंड़ आदमी अन, अगर किसानी करेंगे नहीं तो खाएंगे क्या? हाँ। ठीक तो करे, दादा हमार कमिया है। हाँ। हाँ, इसके बाद दउआ। हाँ। दउआ रे। हाँ रे।